हाय फ्रेंड, वेलकम बैक टू माय चैनल। माई सेल्फ मोहित। आज हम ना किसी राइड पे जा रहे हैं ना ही ट्रेकिंग पे। आज हम जा रहे हैं मेरे मार्शल आर्ट के क्लास में और वहाँ पे देखेंगे क्या प्रैक्टिस। एक्चुअली मुझे भी अभी तक कोई आइडिया नहीं कि वहाँ पे क्या होएगा, तो वहाँ पे जाके देखेंगे कि एक्चुअल में हमारी प्रैक्टिस क्या होती है। तो चलिए अभी डायरेक्टली क्लास में चलते हैं। खाली गेलं की गळ्यावर घेते, खाली गेलं का गळ्यावर घ्यायचं, गळ्यावर चेस्टवर घ्यायचं. हा मोहित इकडे बघ, इकडे बघ मोहित. 13 15 16 17 18 19 20 Done. One. Cell 4 5 6 7 8 come on 9 10 1 2 3 9 4 10 5 2 6 3 7 चल 4 14 आलेत कम ऑन 5 15 आले चल 6 7 चल 8 येऊ दे 9 चल 9 कम ऑन लास्ट वन 20 25 करायचे. 2 8 3 9 4 7 5 13 6 14 7 8 चला ट्वेंटी झाले. 8 9 तुला नंतर एडिट करायला लागेल, 10 क्रॉप करायला लागेल. 11 12 13 14 15 चला 16 चला अजून 17 चला 18 2 3 4 5 6 चला शेवटची 2 आहे 7 लास्ट एक 10 लगेच चालू कर. 6 वरती येताना क्लोज कर म्हणजे बाहेर ना पडतील. 7 8 नाही ते पोटावर ते वर घे, मानेजवळ घे. हां 6 left. 15
5. Keep it up. Keep it up. 5 left. Come on. 70. Come on, 70. 5. काय रे वैभव तू कर 2, 3, 4, 5, 9, 10, 11. ना शेवटचे 9. 12. खाली घे ते डंबेल्स चेस्ट वरती घे खाली आलं का चेस्ट वर घे डंबेल्स हा 15. 16. 17. 1 2 तुम्ही करा काय करायचं दॅट इज युअर कन्सल्ट नॉट माय इकडे बघ मंदार Come on, 3 more. 19. 6. 5 more. 5 more. 5 more. 5. 4 left. 4. Come on. 3 left. 3 left. 3 left. 3 left. 2 left. 2 and last one. One last. Okay.